सब पाछू पड़ गए हे। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन। शौचालय बनाना चाहत हन। ये दुनिया जानत हे कि वो हॉस्पिटल के नाम रहिस संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल, और आप बोलत हो शौचालय, बोलत हो ना, शौचालय से तुलना करत हो। अरे शरम आना चाहिए तोला कि सबसे ला नीचा दिखाए के चक्कर में कहाँ तक गिरबे। जय जोहार, नमस्कार। आज कर वीडियो में हमन बात करबो अमलेश नागेश सर छॉलीवुड इंडस्ट्री के रोस्ट करते हुए, सबो कलाकार मन के रोल प्ले करते हुए एक ठन वीडियो बनाइस और किशन सेन के रोल प्ले करते हुए अमलेश नागेश सर हॉस्पिटल के जगह में शौचालय के बात करिस। अउ आज हमन फिल्म बनात हन, त खोली में लेके आ जा, मतलब डलंग में, डलंग में नहीं, मस्त बन, खोली में लेके आ जा, तो सबके सब पाछू पड़ गए हे। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन, तो इसने कहा हमन सीना ठोक के आगे बढ़त हन। अगर कहे जाए तो शौचालय वाला बात के हॉस्पिटल सन कंपेयर करिस, जेकर सेती हमर छॉलीवुड इंडस्ट्री में कंट्रोवर्सी, विवाद बात खड़ा हो गई। एहर इत्तेफाक के बात हवे, जल्दी आप मन जाके देख लिहू। अगर मैं बोलों तो पता नहीं ये बात ले मैं रूबरू हों या फिर नहीं, एला हमन धमकी समझे या फिर चेतावनी समझे, पर का समझे मोके समझ में नहीं आवत हे। लेकिन अगर मैं तीनों दिग्गज हस्ती मन के बात करूं तो एमन अपन अपन इंस्टाग्राम आईडी में पोस्ट करिन हे। हाँ जी हाँ, मैं बात करत हूँ किशन सेन, मंजिमा शांडिल अउ अरविंद कुर्रे, एमन कर आईडी में आप मन के देखे बर मिल जाही। कितना गिर गया अमलेश नागेश, सतनामी समाज के अपमान अब नहीं सहेंगे, अब तैयार हो जाओ एफआईआर के लिए। ऐसे कह के ओमन एक ठन वीडियो भी पोस्ट करिन हे, अपन अपन स्टोरी में भी पोस्ट करिन हे। अगर आज 26 तारीख हवे, अभी शाम 7 बजे आप मन जाके देखू तो आप मन के तुरंत देखे बर मिलही, नहीं तो कल से हट जाही। हाँ, लेकिन ओमन रील के तौर पे ओमन पोस्ट करिन हे वीडियो अपन इंस्टाग्राम आईडी में, आप मन बिल्कुल जाके कभी भी देख सकत हो। सगा मन, अगर मोर वीडियो कर क्वालिटी थोड़ा बहुत भी एकदम धुमिला आत होही तो ओकर बर मैं माफी चाहत हूँ, काबर कि शाम का समय में भी वीडियो शूट करत हूँ, काबर कि ऐसे ताजा ताजा खबर के तो हमन के कवर करना ही पड़ेल, अउ आप मन के पास जे खबर पहुंचाना रहेल, जेकर सेती मैं कभी भी वीडियो बनात हूँ संगवारी मन, थोड़ा बहुत धुमिला आत होही, ओकर बर मैं क्षमा चाहत हूँ, माफी चाहत हूँ। तो तैयार हो जाओ देखे बर, अपन क्वालिटी थोड़कुन बढ़ा लेवा। तो तीनों हस्ती मन अपन इंस्टाग्राम के आईडी में का पोस्ट करिन हे अमलेश नागेश के बारे में, थोड़ा कुन आप मन भी देखा। हॉस्पिटल बनही अउ हॉस्पिटल के नाम भी दे दे हन संत गुरु घासीदास हॉस्पिटल। खोली में लेके आ जा, तो सबके सब पाछू पड़ गए हे। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन। शौचालय बनाना चाहत हन। अभी दुनिया जानत हे कि वो हॉस्पिटल के नाम रहिस संत श्री गुरु घासीदास हॉस्पिटल, और आप बोलत हो शौचालय, बोलत हो ना, शौचालय से तुलना करत हो। अरे शरम आना चाहिए तोला कि सबसे ला नीचा दिखाए के चक्कर में कहाँ तक गिरबे। तो सगा मन, अब हमन बात करबो। जी हाँ, मैं ये दोनों हस्ती मन के बात करत हूँ, किशन सेन, मंजिमा शांडिल। एमन के अनुसार, एमन कर कहना है कि सतनामी धर्म कर अपमान अब हमन नहीं सहबो। डोली लेके आजा फिल्म जब आए रहिस तो हॉस्पिटल के अनाउंसमेंट होए रहिस, अउ वो हॉस्पिटल के नाम संत गुरु घासीदास ऐसे करके ओकर नाम दिए गए रहिस। अउ अमलेश नागेश सर मजाक मजाक में छॉलीवुड इंडस्ट्री के सबो कलाकार मन के रोस्ट करते हुए ओहर एक ठन बात बोल दिस कि हमन फिल्म के पैसा से शौचालय बनाए के सपना ला जरूर पूरा करबो, ऐसे कह के ओहर एक ठन बात ला बोल दिस। तो ये बात हर कंट्रोवर्सी, विवाद खड़ा हो गिस। संगवारी मन, कहीं ना कहीं देखे जाए तो एमन कर बीच में फिर से कंट्रोवर्सी, विवाद जैसे जंग छेड़ चुकिस हे जैसे लगत हे। फिर से हमर छॉलीवुड इंडस्ट्री में कंट्रोवर्सी होए वाला है। अगर हम बीते हुए मुद्दा के ऊपर मुड़ के देखन तो कहीं ना कहीं देखे से तो ऐसे लगथे अमलेश नागेश एमने के वजह से तो छॉलीवुड इंडस्ट्री के छोड़े के अउ टाटा बाय बाय करे के फैसला करे रहिस। चला भाई, हमन मान लेथन अमलेश नागेश सर कुछ वजह से, कुछ कारण के वजह से ओहर छॉलीवुड इंडस्ट्री के टाटा बाय बाय बोल दिस, लेकिन कोई बात नहीं, ओहर यूट्यूब में तो अब तक है नहीं। पब्लिक जनता मन के अभी तक हंसाए के, गुदगुदाए के अभी तक हिम्मत रखथे। वो अभी से ओकर वीडियो आइस हे तो देखत हस कुछ जलनखोर मन ला, किशन सेन मन के रोस्ट करते हुए ओहर एक ठन वीडियो बना दिस। भाई, ओहर यूट्यूबर हवे, कॉमेडी वीडियो तो बनाबे करही, तो ओकर साथ जे घटना होइस हे, जे बात हर बीत चुकिस हे, वही सब बात ला छोटा बहुत करके ओहर वीडियो बना दिस। अउ शायद मोके लगथे किशन सेन मन के ये बात हर हजम नहीं होइस, अउ सतनामी धर्म अपमान होवत हे ऐसे कह के, जेकर सेती हर सतनामी धर्म के अपमान करत हे ऐसे कह के ओमन इंस्टाग्राम आईडी में भी पोस्ट करिन हे। तो अमलेश नागेश के ये सब बात ऊपर, ये वीडियो ऊपर मंजिमा शांडिल भी अपन राय रखिस कि सतनामी धर्म के अपमान करत हे, अब नहीं सहबो ऐसे कह के। तो ओह का कहत हे, आप मन भी देखा छोटा सा वीडियो क्लिप के झलक। सबले पहले तो आप सबो झन मन ला जोहार हे, प्रणाम हे और जय सतनामी। तो इतना दिन से चुप रहे मैं, लेकिन अभी बर्दाश्त से बाहर होइस हे तो मैं भी अपन बात रखना चाहत हूँ। तो आप मन के बीच, तो मैं ये बोलना चाहत हूँ कि हमर गुरु घासीदास बाबा जी के नाम इतना पवित्र है, संत शिरोमणि गुरु घासीदास बाबा जी जेला बोलथन हमन, ओकर नाम से हॉस्पिटल बनने वाला है, अनाउंस भी हो गई है, जमीन भी ले चुके हैं सर, हाँ। और हॉस्पिटल तो बन के रही, अब खाए के लड्डू तो नो है कि 2 दिन में हॉस्पिटल बन जाए, लेकिन ओला कोई इंसान है जे अपन व्यू हाइट पाए बर रोस्ट करे है और गुरु घासीदास बाबा जी के नाम ला एक शौचालय के नाम दिए जाथे, तो ये मोर ख्याल से अच्छी बात नो है। ये व्यू लाइक पाए से या पैसा कमाए से बहुत बड़े आदमी नहीं बन जाए सामने वाला है, या ओला हाइट नहीं मिल जाए, और ककरो धर्म ला तो बिल्कुल ठेस नहीं पहुंचाना चाहिए। और रही बात यही दुनिया में हमन सब तो देखथन आगे का होथे। और ये बोलना चाहूंगा, किशन से प्रॉब्लम है, किशन ला गाली दो, गलौज करो, महेंद्र सर से प्रॉब्लम है, अरविंद कुर्रे से प्रॉब्लम है, वो मन ला बोलो, लेकिन बाबा जी के बारे में नहीं सुन पाओ, सॉरी मैं, ठीक है। हमन फिल्म बनात हन, तो खोली में लेके आ जा, मतलब दलंग में, दलंग में, खोली में लेके आ जा, तो सबके सब पाछू पड़ गए हैं। अब हमन ओकर से शौचालय बनाना चाहत हन, तो इसने कहा हमन सीधा ठोक के आगे बढ़त हन। तो सगा मन, ये तो रहिस आज के वीडियो। अगर आप मन के पसंद आइस तो लाइक कराओ, चैनल में नवा हो तो सब्सक्राइब कर लेवाओ, वीडियो के जी हाँ दबा के शेयर कराओ। जल्द मिलथन नवा वीडियो में। जय जोहार।